जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अउ मैं हा ये वीडियो के लिए बहुत एक्साइटेड रहे हव कि आप मन करा मैं कब ये वीडियो ला शेयर करूँ। तो संगवारी हो, फाइनली होने वाले बेबी के लिए का का शॉपिंग करे हव, ये ला आप मन से शेयर करत हव मैं हा। अउ ये जितना भी सामान आप मन देखहू ना, वो हा सब हा एक साथ ले हव, ऐसे नहीं है, ओला धीरे धीरे कर करके, हर महीना कर करके ले हव संगवारी हो। मतलब मैं छठवां महीना से शॉपिंग स्टार्ट कर दे रहे हव। छठवां महीना का, मैं तो बहुत पहले से स्टार्ट कर चुके रहे हव। बाकी मेन जेन है ना, तेन ला मैं छठवां महीना से स्टार्ट करे हव। तो संगवारी हो, ये वीडियो अगर पसंद आही तो आप मन हा जरूर से लाइक कर दू, स्टेटस में लगा दू और कमेंट में जरूर से बताओ कि कैसे लगिस तेला। और जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तेन कर दू जल्दी से। अउ तो चला संगवारी हो, शुरू करथन हमन हा। तो संगवारी हो, पूरा सब चीज़ है एती बर रखा हवे। अउ बहुत झन मन बोली कि पहली से शॉपिंग नहीं करे ऐसे करके, लेकिन मैं हा पहली से शॉपिंग कर चुके हूँ। काबर कि आजकल बोलथे डॉक्टर, आंगनबाड़ी वाली मन हा, मितानिन वाली मन हा कि पहली से शॉपिंग करके, मतलब कि धो धा के सब ला अच्छा से रख ला ऐसे करके। तो आजकल वैसने बोल देथे। और पहली जमाना मन के हा बोले सब कोई कि मत करू शॉपिंग करके, लेकिन अब कुछ नहीं बोले, तो मैं कर ले हूँ शॉपिंग, है ना। तो बाकी संगवारी हो, ये सब सामान ला मैं अकेला नहीं खरीदे हूँ। एमा के आधा सामान ला मोर मम्मी, मोर भैया मन खरीदे हवे। तो चलो, जेन जेन ला मम्मी भैया मन खरीदे, ओला मैं ओकर नाम बता दूँ, और मैं खरीदे हूँ, पतिदेव खरीदे ना, तेला मैं बता दूँ कि एला हमन खरीदे नहीं से करके। तो चलो स्टार्ट करथन संगवारी हो। तो मैं ना बहुत सारा चीज़ ला बाहर से खरीदे हूँ, मैं ऑनलाइन नहीं खरीदे हूँ। इक्का दुक्का चीज़ होही जेला ऑनलाइन खरीदे हूँ। तो संगवारी हो, तो सबसे पहला ये हरे, और ये हरे टावेल, देख सकत हो, एमा हुडी लगे हेबे, एदे बने हुए हैं, एदे ऐसे वाला कुछ टावेल हरे, एदे पहला ये हरे। एला मम्मी ही खरीदे हे संगवारी हो, मम्मी है ना खरीद के सब ला भेज दे, ताकि मैं हा धो धा के रख सकूँ ओला। और ये हा 375 रुपये पड़े हेबे। ओकर बाद संगवारी हो एक अउ टावेल हेबे, ये नॉर्मल टावेल हरे, एला आप मन हा देख सकत हो। एदे नॉर्मल ही टावेल हरे, एला ए मोर गोद भराए में मिले रहिस हवे, तेला भी मैं हा अभी रख ले हव बेबी के लिए। ओकर बाद ये मा हेबे ब्लैंकेट, जेन हा ओढ़े के काम आही। तो ये कुछ ऐसे ब्लैंकेट हरे संगवारी हो। ये मला ना पहली शुरू में आप मन से शेयर कर लेता हूँ, ओकर बाद धो के रखूँ इसे करके ना। मैं हा पहली वीडियो बनावत हूँ, ओकर बाद पूरा धो के रखूँ। तो संगवारी हो, आप मन हॉस्पिटल बैग में मैं का का रखूँ मोर और बेबी के लिए, तेला आप मन ह भुलाहू मत देखे बर, जरूर से देखो। एकर बाद वो वीडियो मन ह आही। तो ये हरे ओकर ब्लैंकेट, जेन ह बड़े से हे, देख सकत हो, मस्त है, प्रिंट है, सॉफ्ट है, तो सॉफ्ट सॉफ्ट ज़्यादा अच्छा रहिथे। और एकर प्राइस ह 450 रुपये के हरे संगवारी हो। एकर क्वालिटी बहुत अच्छा हेबे। ओकर बाद ओला भी मम्मी च ले हेबे। और ये ओकर बाद ड्राई शीट हरे संगवारी हो, ये हरे, ये भी बाहर से ही हरे, ऑनलाइन नो है, हाँ। बाकी ऑनलाइन में सस्ता हेबे, लेकिन क्वालिटी अलग है, बहुत खराब है क्वालिटी। और ये कुछ ऐसे हेबे, छोटे साइज के लिए हाँ संगवारी हो अभी, काबर कि बाद में बड़े होही तो फिर बड़े वाला खरीद लेबो ऐसे करके। तो अभी जेन छोटी जरूरत है ना, वो सब ले ले हाँ। और जितना अभी जरूरत पड़ही स्टार्टिंग में हफ्ता भर में, तेन तेन चीज ले ज़्यादा ले हाँ संगवारी हो। बाकी बहुत सारी चीज़ें जेन ह बाकी बाद में लेवा जाही। और ये ह पड़े हेवय एक ठो का 100 रुपये संगवारी हो। तो अभी तीन ठो हेवय फिलहाल के लिए, और जरूरत पड़ही तो हमन ह खरीद लेबो। ओकर बाद संगवारी हो ये हरय, येला ना मैं ह ना खुद जाके थान वाले दुकान से कटवाए हवा। ये कॉटन के कपड़ा हरय, और ये ना बेडशीट बनाए हो संगवारी हो, छोटे छोटे से एदे कपड़ा टाइप से एदे। और ये ना दो ठो प्रिंट हवे, एक ये पिंक वाला और एक ये नर्सरी वाला। ऐसने में और डिजाइन नहीं रहिस हे, पति देव जल्दी जल्दी करत रहिस, तेकर नाम से मैं नहीं ले पाया, दूसरा दुकान घूम के एक ही रहिस, तो फिर एला ले हवा मैं हा। और रहिस हे, लेकिन ओकर कपड़ा अच्छा नहीं रहिस हे, तो फिर नहीं ले आव। और ओकर बाद मैं हा छोटे छोटे से रुमाल जैसे बनाए हव संगवारी हो, ये देख सकत हो। जैसे कि अगर ओकर कुछ दूध वूध निकल गे तो ऐसे साफ करे बर, ऐसे करके। अब विप्स नहीं ले हूँ, काबर कि मोला नहीं लगिस हे कि अभीचे तुरंत में जरूरत है, ऐसे करके। जरूरत रहितिस तो मैं लेतेंव, लेकिन मोला लगिस हे कि नहीं अभी जरूरत, तो नहीं ले हूँ। ओकर बाद ये ओकर वाइप्स हरे संगवारी हो, मदर स्पर्श के। अउ येला मैं बहुत ज़्यादा सर्च मार के ले हवं, काबर कि ये सीधा स्किन में लगही तो फिर इन्फेक्शन या फिर रैशेज वगैरह मत हो, ऐसे करके। अउ ये बहुत अच्छा है, एकर प्राइस ना 399 हरे दो पैकेट के। अउ ये है ना एक ठोक में 40 ठो हेवय, मतलब कि वही 4-5 रुपये के हिसाब से एक ठोक ह पड़े हे लगत हेवय, काउंट करे ओकर हिसाब से। बाकी महंगा हेवय, स्टार्टिंग के लिए ही ले हूँ मैं, ओकर बाद जब ये खत्म हो जाही तब फिर मैं दूसरा ब्रांड के ले हूँ। और स्टार्टिंग के लिए हरे करके येला मैं हा भले महंगा पड़े ऐसे करके ले हूँ संगवारी हो, काबर कि एमन ना 99% प्योर वाटर लिखाए हे तेकर नाम से, और बाकी मन में बहुत ज़्यादा केमिकल रहिथे। खैर लिखाए से होथे या नहीं होए ये तो खुलही तब पता चलही, है ना। तो चलो येला ले हवं, ये हरे वेट वाइप्स जेन बहुत ज़्यादा काम आने वाला है। ओकर बाद संगवारी हो ये हरे हॉस्पिटल से लाए के लिए बेबी कैरियर या फिर बेबी नेस्ट भी बोल सकथन। तो कुछ ये ह ऐसे होथे। अब ये ना 250 के करीब पड़े रहिस हे। मैं ऑफलाइन देखे हव एक ठो दुकान में, लेकिन मोला पसंद नहीं हे, तहान मैं ना ऑनलाइन मंगाए हव एला। एक ठो अउ मंगाए रहे हव, लेकिन ओकर क्वालिटी अच्छा नहीं रहिस, तहान रिटर्न कर दे हव, तहान ए वाला ला मंगाए हव। तो ऐसे मैं कलर नहीं चूज करे संगवारी हो कि लड़का होही त ये कलर, लड़की होही त ये कलर, ऐसे करके जेन पसंद आइस हे ओला मैं लेवत गे हव। तो ये कुछ ऐसे हवय, जब हॉस्पिटल से हमन लाबो त एमा ऐसे पकड़ के लाबो। ठीक है, ये कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताओ। और ये चलत भी सब बहुत ज़्यादा हेवय। ओकर बाद ये हरे बेबी बेडिंग मॉस्किटो नेट वाला, खोल के दिखावत हव आप ला। ये हे संगवारी हो, एला ना हमन हा बाहर से खरीदे हवन, एला मम्मी ही खरीद के दे हवय। देख सकत हो कितना ज़्यादा अच्छा लगत हवय ह। अउ ना एकर क्वालिटी बहुत ज़्यादा अच्छा हवय संगवारी हो। ये ना एकर जेन गद्दा हे तेन बहुत ज़्यादा मोटा हवय, अउ ना जेन ऑनलाइन वाला आथे वो बहुत ज़्यादा पतला रहिथे अउ ख़राब क्वालिटी के रहिथे। भले सस्ता मिलथे लेकिन अच्छा नहीं है क्वालिटी ह। बाकी ओकरे सेती हमन ह बाहर से खरीदे हवन, काबर के बेबी के लिए हरे तो फिर अच्छा रहना चाहिए इसे करके। अउ ना एमा देख सकत हो तकिया भी दे हवय, ये दे। अउ ना ये है ना, मतलब कि ठंडी के दिन में अच्छा काम आही संगवारी हो, ये गरम गरम रखही। अउ एमा ना रुमाल दे हवय, देख सकत हो ये दे। अउ एकर कलर भी एकदम अच्छा लगिस हे, पिंक कलर, मतलब कि एमा ना दूसरा कलर देखत रहेन, पिंक ब्लू टाइप से नहीं लेवन इसे करके, लेकिन अच्छा नहीं लगिस हे, पीला कलर रहिस हे, लेकिन पीला तो पहनावय नहीं ना, दिखावय नहीं, सामने में नहीं रखे पीला कलर, तेकर नाम से हमन नहीं खरीदे हैं। तो ये हरे मॉस्किटो नेट, वो ये जगह ले इसे लग जाही चैन ह, ये देख सकत हो इसे कुछ, अउ एकर अंदर रख देते हो एला। अउ ये पड़े संगवारी हो 1000 रुपया। ओकर बाद संगवारी हो हमन है ना गे रहे हन हनीमून में मनाली शिमला, तो ओ साइड से मैं हा वही टाइम एला ला ले रहे हव। एला ना जेन दादी वादी मन रहिथे ना, वो मन ह गुन गुन के ना बेचत रहिस हे, तो फिर ना एला ना मैं 30-30 या फिर 40-40 रुपये में लाए हव। तो ये देख सकत हो कुछ ऐसे हवे, एक ब्लू एक पिंक, एला जानबूझ के लाए हव मैं ह। बाकी अच्छा लगत ना, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। ये सबसे पहला शॉपिंग रहिस हे। मैं अब कभी भी तो बच्चा आबे करही ऐसे करके ना मैं लेके रख ले रहे हव ओला। और ये पिंक वाला ज़्यादा गुद्दा गुद्दा है, ये नहीं है। और इसने नहीं रहिस, एके ठो रहिस एला, तो फिर एके ठो एला ले हव और ये वाला ले ले हव। तो ये सब बहुत पुराना शॉपिंग है। देखो मनाली के भी लिखाए हवे, मैं झोला में ही पैक हवे, ओमन दे दिस ओ झोला में ही पैक। ओकर बाद संगवारी हो जेला पति देव ह ला हेबे, सबसे पहला वही शॉपिंग करे हे, जेन हरे कपड़ा। देख सकत हा, कपड़ा मन के शॉपिंग वही करे हेबे पति देव ह, तो आप मन ला दिखा देथव। तो ये ओकर कपड़ा हरे संगवारी हो, ये ना रॉम्पर हरे, रॉम्पर बोलथे एला, जेन ह पूरा जुड़े रहिथे। देख सकत हव, ए जगह ना पूरा बटन दे रहिथे ऊपर से लेकर नीचे तक, और पहनाए में भी दिक्कत नहीं होय एला। तेकर नाम से ना मैं रॉम्पर ही खरीदे हवा, काबर कि डायपर भी तो पहनही ना, तो फिर ये अच्छा रही इसे करके। और मैं एक्स्ट्रा बटन दे, सुमित बाजार के हरे, पति देव गे रिहिस ना कुछ काम से, फिर वो ह लेके लइस हवे अपने मन से। मोला पूछिस लेवां का ऐसे करके, तो ले ले अइसे बोले हंव। तो ये ना 275 रुपये पड़े हवे एक ठो। अउ सेम टू सेम एला भी खरीदे हन संगवारी हो, देख सकत हो। वहीच हरे, मतलब कि ओकरे कलर हरे, देख सकत हो। ये भी बहुत अच्छा संगवारी हो। ऑनलाइन के तो कपड़ा मन एकदम घटिया, एकदम घटिया हे। आप मन ला दिखाहूँ मैं ऑनलाइन ले हूँ तेन ला। अउ एकर कपड़ा बहुत ज़्यादा सॉफ्ट हे अउ ये ना होजरी मटेरियल के हरे, तो बस कलर चेंज हवे अउ प्रिंट एके हवे। अउ साथ में लाए हवे एकर बर कैप अउ मिटन्स अउ पुटीज, काबर कि एकर मन के जरूरत तो पड़ही संगवारी हो। अउ ना कपड़ा मन में नहीं दे इसने, तो फिर एला अलग से खरीदे हे। ये ना 125 रुपये पड़े हवे एक ठो का। तो एकर अंदर में कैप हे, देख सकत हो, अउ दो ठो बुटीज हे, एला मोजा बोलथे, अउ ये हरे मिटन्स। तो संगवारी हो, मैं बोले रहे हूँ पति देव ला, अइसने टाइप से मत लाबे अइसे करके, काबर के ना नस दबे वबे के ना ये चांसेस हेवे एमा, देख सकत हो, ये रबड़ हेवे, अउ ना ये अइसने वाला रहिथे ना, ये ऊपर में लगे हे, तइसने वाला ह अच्छा रहिथे। ये ह ना नहीं दबे नस वस ह, तो फिर वो ना ध्यान नहीं दिस तइसे लागथे, तो फिर ना अइसने वाला ला ला ले हे। अउ बाकी मैं है ना अब शॉपिंग करहूँ ना, तो मैं अइसने वाला ही करहूँ संगवारी हो एदे। तो एकर बर एक ब्लू कलर के मैचिंग ला हेवे, अउ पीला कलर के नहीं मिलिस होही ना, तो ये ऑरेंज ला ला हेवे। अभी बस फिलहाल थोड़ा थोड़ा शॉपिंग करे हन, बाकी बाद में तो करनाच हे। ओकर बाद संगवारी हो, मैं हा ऑनलाइन मंगाए हवं एला फ्लिपकार्ट से। आप मन ला बतात हूँ तो क्वालिटी कितना घटिया हेवे, तो फिर भी रख ले हूँ मैं हा। ये देख सकत, प्रिंट अच्छा लगिस हे, मतलब कि ना, जैसे कि बाहर में मैं हा इतना अच्छा क्वालिटी के ले हूँ, भले 100-50 एक्स्ट्रा दे हूँ, लेकिन क्वालिटी बहुत ज़बरदस्त हे। लेकिन एकर क्वालिटी उतना खास नहीं लगिस हे, बाकी ये भी ठीक हे, देख सकत हो। ये जगह एमा पूरा बटन नहीं दे, नीचे बस में बटन दे, अउ गला वाला में भी डाले बर ना मुश्किल नहीं होवय। अउ ओमा पूरा बटन दे ऊपर से लेकर नीचे तक, तो ये कुछ ऐसे हे। ये भी रॉम्पर हरे, अउ एकर साथ में कॉम्बो पैक रहिस संगवारी हो, देख सकत हो। ये 350 के आसपास ऐसे पड़े रहिस हे। तो ये भी अच्छा लगिस, प्रिंट के वजह से ले हूँ मैं हा, अच्छा लगत हे ऐसे करके। बाकी एमा अउ बहुत सारा अच्छा अच्छा रहिस कलरफुल वाला, लेकिन मैं बाद में मंगाहूँ ऐसे करके सोचे हूँ, ये ला पहले मंगा के देख लेथंव करके, लेकिन अब नहीं मंगाऊँ ऐसे लगत हे मोला, काबर कि एकर क्वालिटी उतना खास नहीं हे। ओकर बाद आथन संगवारी हो अउ कपड़ा के बारी, है ना। ओकर बाद आथन संगवारी हो कपड़ा के बारी, अब्बड़ अकन कपड़ा हो गए हे। तो ये एक लाल कलर के कपड़ा देख सकत हो, एला भी मम्मी भैया मन ही खरीदे हे संगवारी हो एदे। अउ ओकर बाद एक अउ कपड़ा, एला भी वहीच मन खरीदे हेवे। ओकर बाद ये वाला कपड़ा, ये देख सकत हो, ये जगह ना नाड़ा बंधाए हे दे, तो ये ला भी मम्मी भैया मन ही खरीदे हे संगवारी हो। ओकर बाद ये कॉटन के कपड़ा हरे, जेन स्वेटर वेटर के अंदर पहिना सकथन, अउ बाकी ऐसे भी पहिना सकथन। खैर, ठंडी में ये काम नहीं आवे, सिंगल अगर पहिनाबे त। अउ एकर अंदर में दे हेवे लंगोट मैचिंग के दे, अउ एक ये हे प्लेन, अउ एक ये हेवे संगवारी हो। तो अतना ला मम्मी भैया मन ही ले हेवे। ओकर बाद संगवारी हो ये हरे लंगोट, अउ ये ना पूरा 12 पीस के लंगोट हरे, तो एला भी मम्मी भैया मन ही खरीदे हेवे। अउ आप मन जानथव हमर मन के दुकान हे, तो मन ह बहुत ज़्यादा एक्साइटेड रहिथे, कुछ भी नया चीज़ ला देखथे ना, तो फट से ले लेथे। तो फिर सब ला उही मन लाए आधा चीज़ ला, मतलब कि। तो ये ना लंगोट हरे, अउ बहुत सुंदर सुंदर कलर हेवे, अउ मोटा भी हेवे संगवारी हो, तो अभी अच्छा काम आही हे। अउ बाकी ऐसने ही शेप वाला लेना चाहिए, अउ वो तिकोना वाला अच्छा नहीं रहे, एमन दे हेवे तिकोना वाला ह। अउ ओकर बाद आथन ये वाले में, ये बहुत सुंदर हे। एला मोर भैया स्पेशली अपन चॉइस से ले हेवे संगवारी हो। ये स्वेटर हरे, देख सकत हो कितना जबरदस्त हे। ये देखो, एमा ना मिटन्स खुद दे हेवे एमा। ये ऐसे निकल भी जही हाथ ह, अउ ऐसे मिटन्स जैसे, मिटन ह एकर ऐसे बंद भी हो जही, देख सकत हो। अउ ना बहुत ज़्यादा अच्छा हे संगवारी हो, एकर क्वालिटी बहुत अच्छा हे। एमा टोपी भी लगे हे, देख सकत हो। अउ अलग से मोजा भी दे हे एमा, मतलब बुटीज दे हेवे। अउ ये हरे पजामा, तो एला भैया हा लेके लाए हवय। अउ ओमन तो चाहतिस तो गोद भराई में भी दे देतिस सबला, लेकिन ओ टाइम मतलब कि सबके सामने में देना अच्छा नहीं रहा करके नहीं दीचे। ये मतलब बाद में भेजवाइसे मोला, ठीक है। तो अतना कन सामान हो गए संगवारी हो, देख सकत हो। अउ संगवारी हो, मैं ह ना कपड़ा धोए बर मंगाए हवं, ये लिक्विड डिटर्जेंट मंगाए हवं, काबर कि हमर मन के सबके कपड़ा तो वॉशिंग मशीन में ही धुलथे ना, लेकिन ओकर जेन लिक्विड रहिथे ओकर स्मेल है ना बहुत ज़्यादा स्ट्रॉन्ग रहिथे, लेकिन बच्चा वाला हरे ना तो एकर ह माइल्ड रहिथे, एकदम कम रहिथे, एकदम नहीं बराबर रहिथे। तो फिर ना एला ले हवं, काबर कि सब कपड़ा ल तो वही में धुलना हवय। अउ ना एला इही में धो के रखूँ संगवारी हो अभी, अउ ना शायद हो सके त डेटॉल में भी डुबा के सुखो के रखूँ, अउ ओकर नाम से अउ ज़्यादा ओमन ह भेजवाइसे ताकि धो के रख ली ऐसे करके। तो ये हरे बम टम के लिक्विड डिटर्जेंट। ओकर बाद लास्ट, तो ये हरे संगवारी हो बेबी के बैग। एकर बारे में मैं आप मन ला जब बेबी बैग वाला वीडियो आही ना, ओ मैं अच्छे से जानकारी देहूँ। तो बस अतना रहिसे संगवारी हो बेबी के शॉपिंग, जेन ला एक साथ नहीं करे हों मैं हा, पूरा धीरे धीरे करके अतना सारा चीज ला बटोरे हवन, है ना। तो अउ बहुत सारे चीज़ हे जेन ह बाद में खरीदाही। अउ आप मन ये सोचत हो कि बेबी प्रोडक्ट काबर नहीं खरीदे करके, मतलब कि क्रीम पाउडर इसे करके, तो वो संगवारी हो हॉस्पिटल में रहिबो तो जरूरत तो नहीं पड़े वहाँ बिल्कुल भी। अगर पड़ भी गे तो तुरंत रायपुर से ही ले लेबो, काबर कि मैं पूरा प्राइवेट हॉस्पिटल से ही दिखवावत हूँ, चेकअप करवावत हूँ, तो प्राइवेट में ही डिलीवरी होना हवय रायपुर से ही। तो फिर वो तो ऑन the spot आ जाही, तेकर नाम से मैं खरीदे नहीं हूँ और डॉक्टर से पूछ के लेहूँ, इसे करके भी ज़्यादा संगवारी हो। तो फिर अतना शॉपिंग हो रहिसे होने वाले बेबी के लिए। कैसे लगिसे कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। जितना मोला लगिसे कि हाँ जरूरत हे करके उतना ला ले हूँ मैं हा अपन छत्तीसगढ़ के हिसाब से। और बहुत सारा वीडियो देखे ना जेमा बहुत सारा अलग अलग अउ दिखाथे, ओकर मन के यूज़ होवत होही। बाकी जितना मोला लगिसे कि हमन हा यूज़ कर सकथन ऐसे करके, ओला मैं ह ले हूँ संगवारी हो। तो चलो आज के वीडियो कैसे लागिसे कमेंट करके जरूर से बताहू, अउ आने वाले वीडियो मन के जरूर से इंतजार करो संगवारी हो। जेन मन ह मम्मी बनने वाला है अउ जेन मन मतलब कि बन चुके हैं, तेकरो मन करा ये वीडियो ला शेयर कर दो, ठीक है। अउ तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।